प्रेम यादव जो है देखी अहिर से दोस्ती करब नु तो बड़ी फायदा होई। अहिर जान जाए कि हमर मित्र हो तो तोरा कति जान दे दी आ जान जाए कि गदार बाड़ो तो छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे आ अहिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना झाड़ गरमी गरमी गलती करनी है स्वरलिपि कहला गौला हो पर ध्यान दी हो हमारा आवाज के काटे वाला ये जिला में कहीं कलाकार बड़े दूगो छपरा जिला सिवान जिला गोपाल दूगो जना नाम ना धर्म तो कहब की बड़ाई कटा खिदरा तारे दरिया नारे ना हा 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 दरना हा हो दरना भजन बिना हो जाए बैल बिराना गोल हमार दोसर चीज हवे 2 मिनट के सुनाई बुकर बाद चलब जगह पर ले मुन्ना सिंह के दिहल धोनी है नथनी सिंह मुन्ना सिंह आवत रहल बाकी हम अपना भाव में कहत हे प्रभु कहां बानी रहुआ हे ही बकारी अवधा बिहारी अरे रोवेली धरतिया पाप के भार लेके आई पलक में फेरू आई पलक में फेरू अवतार लेके आई पलक में फेरू अवतार लेके भैया बबलू सिंह जी शिशुवन के धरती से चल गए बनी बहुत बहुत पुरस्कार देनी हार्दिक प्रणाम करते हैं यार पहले एक और धान बढ़ जाबत में भैया मन नहीं खे बढ़ावे के अते जे बड़बल आई रावण सेना के लंका लेके चल गइले समय से पहले मारल गइले बाली जैसन बलशाली दुर्योधन सानी अभिमानी वो चल गइले ऐसे ही राजा बलि के मन बढ़ गए रहे कि हम जकरा का चाहब जितना दान दे देब सारी भूमंडल मेरी है भगवान कहने की तो भगत हो लेकिन घमंड हो गइल बा बामन रूप लेके अइले आ 3 डेग जमीन मन ले बलि कहले कि अपने से नाप लो जानले कि छोट बड़े कम डेग बढ़े भगवान विराट रूप धनी 1 डेग में धरती 1 डेग में आसमान आ तीसरका डेग उठाने कहने कहां धरिए बलि कहले कि पीठिए पर धर दे पीठ पर धइले पताल लोक में चल गेले नित्य दर्शन करे ले आज बलेन मरी हो बढ़ला से बनरे बामने ओइनी बन के ढेर लोग घूमे आजो रोल मेरा होता ना गिन दी परिये से बिनती अरे मन जुरूपा उहा एक बार लेके आई पलक में फेरू आई पलक में फेरू अवतार लेके आई
शिक्षा देला बाबा बाबा ब्राह्मण देवता हैं अब रह दियो कमे कम काम करेगा बहुत बहुत पुरस्कार देने हार्दिक प्रणाम देखी लइका ना भइल दुख हो अरे वह लइका नहीं खे होती दुख के बात बा लइका हो के साल 2 साल जी के मर जा भैया ओकरा से बड़ दुख हो लेकिन लइका हो के आ कुवंश निकल जाओ ई सबसे बड़ दुख हो सरवा मर्डर क के भाग जाई बॉम्बे आ बाबू माई के चौकट निकला गइल बाद जेल में गइल जीवन भर रात भरका के सुदर्शन भाई हम कमाता नहीं जा जमीन लिखावा शहर में जमीन लो हई कर धन बटोरो बैंक बैलेंस करो आ एगो कुपातर जन्म ले ली फाइटन मार के गोहनवो छीन ली अकाउंट में ट्रांसफर करबो कि हम अपन फाइट ट्रांसफर कर दी तारा सोझवे बेच के खा पी जाइए प्राण बिक देबो हार्ट फेल हो चल देबो ऐसे कहता नहीं कंस से महान केहू ना रहे रावण से महान केहू ना रहे खाली रोहन बिगड़ल त नाश हो गइल न त जेकर भगिना भगवान रहले बहुत रहते रहे कंस खानी वंश विध्वंस करे कुल के माई बाप भूगत लोग के भारी पपियन के बाप सुदर्शन भाई संगीत मनोज बाबा बुझब तू ना बोलबो लौंडागिरी ना हो ब्यासगिरी हो गाय के करे कहल जाला तो पहले को हम डाटब ना ना मन में तो डटाइयो होई पपियन का बाप का ए आस्तीन का सांप का अरे मन में संहार के विचार लेके आई कलयुग में फेरू अवतार हेर 500 रुपया पुरस्कार हमरो के देनी मंजेश बाबू सिकुआरा से सालू बाबू हमारा जमापुर जिला दे सैकड़ों रुपया पुरस्कार हार्दिक प्रणाम करते हैं भोला दानी सबको बनौले रहे अंतिम पद हगी गोलू बाबू पुरस्कार लुटौने हैं बहुत बसंत भैया भी पुरस्कार देने हार्दिक प्रणाम करते हैं नहीं का भाई लोग घबराए तो नहीं खे हाँ तो ना रोल में आई जस्ट कुछ देर इंतजार करें जस्ट एक मिनट अभिषेक बाबू पुरस्कार देने हार्दिक शुभकामना बाप से भैया ए सुदर्शन भाई तू ही सही कहलो देखो ना भजन गावता नहीं तो पुरानिए लोग पहले लाइन धरता लइको अभी ठीक है बाली बहुत लंगड़ा खत्म ये लोग मजे ले भेज बका खैर कोनो बात ना चाचा जूली के देख के जन क्रोध बरल होके जाके घरे बैठा देबे के क्रोध बेईमानी होता है आज समय हुए बा धर्मी से अधिकार अधर्मी भइले लोग बा सुनो सब दिल जाने कैसन समझ एगो माला देव हम मनोज बा के सुपुत्र बानी कुंदन बाबा आई बाबा वहां के नाम पर पुरस्कार आइल बा तरवा पैसा लेके नहीं है तरवा मलो लेके जाए वहां के दे दे गौरव पे ना माला वहां के मनोज बाबा ने तले वहां के हम मंच पर ना बोले वहां खुद ला जाता है लहुरा देवारवा के तरफ से गाना के फरमाइश में जा जान धोखा कोइलू प्यार में अरे ये तो 20 बरिस पुरान फाइन बुझाता नहीं है के हां जूली के बेरा के भोला दानी बनौले नहीं हार्दिक प्रणाम बा धर्मी से अधिकार धर्मी भइलू बस सोगो संग दिल जाने कैसन संजोग बा हां कह सभी आनंद
सुनिए भागवनता अरे धनुहाऊ साधा सरकार लेके आई कोला जुग में फेरू आई कोला जुग में फेरू अवतार लेके अब हम 5 मिनट समय वालों से ले काहे खातिर तन मेन खोल दो भैया काहे खातिर